पर बाबा ना हमके अक्सर कस ना कि जी चल ना यार काम करे। तो हम का करना कुनकर से बहटिया के भाग जाई आके फिर से गांव में ना गोली खेले लागी। कबो गोली खेली, कबो गुल्ली डंडा, कहो कबो तो क्रिकेटो खेले लाग जी। आखिर में एक दिन पकड़ ले, पकड़ के कान ओढ़ के कहत रहे कि सुन, एक नंबर के तू पक्का ढीठ बाड़े। तो नमस्कार, हम मानीजीत कुमार। आज हम बाबा के फिलोसफी देवे वाले देखिए, आज हम बात करे वाले और ट्रेलर के रिव्यू करे वाले बनी एगो अइसन भोजपुरी सिनेमा देख रहा बनी स्क्रीन पर। फिल्म का नाम भैया ढीठ। ढीठ के फिल्म को ट्रेलर आगुल बा और रिव्यू कहली और जानल जी कि सच में का भोजपुरी के कमाल के फिल्म बा कि कैसन बा, सब कुछ जानल जी वीडियो में। चलिए सब कुछ देखे से पहले, जाने से पहले काम करिए भैया, चैनल बनाया सब्सक्राइब लाइक कमेंट कर दिया। चलिए हमने के ट्रेलर के आप रिव्यू चालू करिए दे जाए। देखिए ढीठ फिल्म के बतावल जात बा कि भैया सत्येंद्र दुबे नाम के वो आदमी रहले जो उनकी सच में कैसे कैसे उस सरकारी मुलाजिम होते हुए उस जगह के आसपास के जो दबंग आदमी रहलन सन ओकनी से एकदम से लोहा ले लेहले और लोहा लेहला के बाद का भइल सब कुछ ये फिल्म में देखावल गइल बा। ई बतावल जात बा भैया, फिल्म शुरुआतों में बतावल ना और अंत में भी ट्रेलर के बतावल जात बा कि ई सत्येंद्र दुबे के बायोपिक हवे। फाइनली भोजपुरी में अक्सर तो एक तो बायोपिक बनेला ना, लेकिन ई जोन बायोपिक बनल बनो थोड़ा ढंग के लागता सच में। फिल्म की अगर कहानी की बात कर जाओ, ट्रेलर में दिखावल गई तो भैया बायोपिक बाटे तो साफ साफ नजर आ रहा बाटे कि कैसे फिल्म के हीरो बाड़न मन्नू कृष्णा। मन्नू कृष्णा बहुत ही कमाल के मतलब दिखत रह, जौन हिसाब से उनकर एक्ट दिखता, जौन हिसाब से वो एगो पढ़ल लिखल ऑफिसर जौन हिसाब से अगर दिखावल गइल बाटे ओमे कतई भी चुकत नहीं खन, एकदम प्रोफेशनली पढ़ल लिखल बतौर एक्टर के रूप में दिखाई देता रहो। और सच में यार लागत है कि भोजपुरी में बतौर एक्टर के कितना जरूरी बाटे। गायक सब तो एक्टर बन जाता रहन सन और कुछ भी भावकाल जोत के, कुछ भी भावकाल पेल के कहीं कुछ कर दरन जा। ये कमियां बा भैया, ये कमियां बाटे। तो की तरह सत्येंद्र दुबे के एकदम से करेक्टर के जौना हिसाब से मनु कृष्णा उतरले बाड़े वो काबिले तारीफ बाटे। कहानी एकदम जो है देख मिलता कि कैसे कंस्ट्रक्शन, रोड के कंस्ट्रक्शन चलत रहत बाटे और ओमे कैसे घपला होत बाटे और घपला होके के लोकल जो ठेकेदार बालो वो कैसे करता लो और वो इंजीनियर बड़न जे मतलब या तो पैसा पास नहीं खन करत या तो जे भी लोकल ठेकेदार बाटे वो रंगदार रहता और रंगदार के संग तो भैया या तो गिर के ठीक रहेला या तो रंगदारी करके। तो पहले ट्रेलर के हाफ तक ले अगर देखे मिलता कि तरह के ठेकेदार सब इंजीनियर पे एकदम भारी पड़न तरह सन। फिर बाद में जब इंजीनियर के लागत था कि यार ये तो पर्सनल हो, अब पर्सनल जब हो जा रहे तो कैसे दिल्ली में जाके धरना, फिर से थोड़ा सा लड़ाई, सब कुछ एकदम से भैया नेचुरल लगा था सच में। भोजपुरी में अगर देखा जाए तो पहली बार ऐसा देखे कि मिलता है कि कुछ खास बा, कुछ यूनिक्स बाटे। मतलब कहानी एकदम से हिंदी से टच के तरह मतलब उतारल गुल बा, दर्शावल गुल बा, काबिल तारीफ दिखा था भैया। तो कहानी के हिसाब से वो सब कुछ लोकेशन मतलब जितना भी देखा था ट्रेलर में ना वो बहुत ही कमाल के दिखा था, बहुत ही शानदार दिखा था। बात कर जाए फिल्म में मतलब जितना भी एक्टर लोग के प्रेजेंटेशन करावल गइल बाटे भैया स्क्रीन पर ट्रेलर में सब कर मतलब जितना भी टाइमिंग मिलल बना बहुत ही कमाल के बाटे और अपन अपन परफॉर्मेंस ट्रेलर में इतना आकर्षण देता रह जा तो फिल्म में और भी प्रभाव डाल सकता रह जा। फिल्म कहीं से भी इंटरटेनमेंट के पर्पज से नहीं खेल, लेकिन फिल्म बहुत ही मार्मिक भी है जोना के देखला के बाद स्क्रीन छोड़ के जाए के मन ना करी भाई। सच में वो तरह की एक फिल्म भी है। फाइनली बता दें कि फिल्म स्टेज ऐप के बैर तरह बनाओ गल बिया और स्टेज ऐप ही फिल्म के भैया जे प्रोड्यूस भी कल बा। फिल्म का डायरेक्शन चंदन कश्यप के बाटे। चंदन कश्यप जो हिसाब से ट्रेलर कटले बना और जो हिसाब से ट्रेलर में उनको दिखावल गई हर एक कट और एक मोमेंट्स जो हिसाब से दिखावे की कोशिश करे बना भाई सच में एकदम से इनक्रेडिबल बाटे। ट्रेलर में ही देख के सब कुछ पता चलता कि कितना इनक्रेडिबल बाटे और सच में मजा आवत बा, बिंदास दिखत अटे। मतलब फाइनली भोजपुरी में अगर एक तरह के डायरेक्शन होखे ना और एक तरह के कंसेप्ट बनावल गइल अगर फिल्म रह फिर भी हर कंसेप्ट रह लेकिन ओकर डायरेक्शन जो हिसाब से एमे देखे के मिलता रहा वो बहुत ही काबिल तारीफ बाटे और मजा आया। तो भैया देखला के बाद ट्रेलर ही मजा आवत बाटे। तो फिल्म अगर देखे बैठबो ना तो भैया हुले के उठे के कनियो तरक्यो मतलब मन ना करी। पहले फिल्म में मोनू कृष्णा के जितना भी स्क्रीन मिलल बनो भैया कमाल के मिल बाटे। फिल्म में श्रुति राव बाड़ी
लेकिन हमको लगा था कि फिल्म में खाली नाम खाती श्रुति राव बाड़ी, फिर श्रुति राव कोनो ओ तरह के इम्पैक्टफुल एमे शायद सीन नहीं है, या तो ट्रेलर में जरूर दिखल रही। बाकी राम सुजान सिंह बड़न, विद्या सिंह, अमित शुक्ला, संदीप यादव, धर्मेंद्र सिंह, चंदन कश्यप और आरिफ जैसन लोग इस फिल्म में अपन अपन भूमिका के दिले वालों, और सच में वो इनक्रेडिबल भैया। हमारा तरफ से अगर देखा जाए तो इस फिल्म न भोजपुरी के मोस्ट ऑफ द बढ़िया फिल्म कहल जा सकता है, एकदम से सुंदर वाली फिल्म, सुघर वाली फिल्म, जो के देखला के बाद मजा आ जाए। तो फाइनली ये फिल्म स्टेज ऐप पर जरूर रिलीज हुई, और हमारे अगर सब्सक्रिप्शन ले लो हम तो बढ़िया बात वाला, तो जाकर ले लीजिए फिल्म को जरूर देखिए भाई। भोजपुरी में सच में कमाल के अगर कहल जा सकेला, बायोपिक बटे अगर हूबहू उतारल होखी ना तो सच में मजा जी, सच में धांसू जी। बाकी हम फिल्म को देखा तो जरूर एक बार रिव्यू जरूर करम। देखते रहे न्यूज़ तक भोजपुरी, बाकी रिव्यू कैसा लगा ट्रेलर वाले बताइए कमेंट बॉक्स में। देखते रहे न्यूज़ तक भोजपुरी, बाकी राम जी।